पुलिस वालों की बेवकूफ़ी या उनकी दलेरी का ये आलम था कि इसके बाप से अपने ही नंबर पे गुफ्तगू कर रहे थे जो हमारे पास मौजूद हैं, मुतालबे जो हैं जिस नंबरों पे हो रहे थे। फिर जब पैसे दिए जा रहे हैं तो जाके थाना सेक्रेटेरिएट में जो हैं बाप से पैसे वसूल किए गए 5.5 लाख रुपए। तो 5.5 लाख रुपए जो हैं एसपी दे देगा या डीआईजी दे देगा, लेकिन इसके 9.5 माह जो हैं कौन वापस करेगा? मोहसिन नकवी साहब और लॉ मिनिस्टर को कहना चाहता हूँ, तारड़ साहब को, आजम नजीर तारड़ साहब को, आपकी हुकूमत में ये हो रहा है, ये जुल्म नहीं है, आसमान नहीं गिरेगा कि आपने पाकिस्तानी को उठाया हुआ है, इसका ज़बान पश्तो है, इसकी ज़बान पश्तो है, तो आपने जो करना है। और ये बता रहे हैं कि 41 और लोग भी इनके पास हैं, कोई साल से हैं, कोई 1.25 साल से हैं। और भाई आपने इस्लामाबाद पुलिस जो है उसने तो ISI को भी क्रॉस कर लिया। आपके ज़रिए आज पूरे पाकिस्तान को बताना चाहता हूँ और दिखाना चाहता हूँ इस्लामाबाद पुलिस का असली चेहरा। ये शख्स जो है ये आज से 9 माह कबल 29 अप्रैल को CTD पुलिस ने उठाया इस्लामाबाद में। कहाँ से उठाया था आपको? बोरी टाउन से। और ये 9 माह पुलिस की तहवील में गैर कानूनी तौर पर रहा CIA सेंटर में। और इसके अगवा का पर्चा भी हुआ। जिन पुलिस वालों ने अगवा किया वो जब इसको अगवा करने के लिए आ रहे थे तो एक मार्केट पे जो कैमरे लगे थे वो कैमरे हमने जो है हासिल किए CCTV फुटेज, जिसमें पुलिस वाले वर्दी में नज़र आ रहे हैं इसको अगवा करते हुए। अब इतनी अंधेर नगरी मची हुई है कि बावर्दी आके उठा लिया और फिर 9 माह तक अपने पास रखा। 50 लाख से शुरू हुआ डिमांड कि आप इसका जो है बता दें। ये मजदूर आदमी है, 50 लाख कहाँ से देता? तो इनके पास ही पड़ा रहा। मुतालबा कम होते होते 10 लाख पे आया। फिर मैंने इसकी रिकवरी के लिए इस्लामाबाद हाई कोर्ट में रिट की जो मोहतरम मोहसिन अख्तर कियानी साहब की अदालत में लगी। और मैंने अदालत को वो CCTV फुटेज दिखाई कि पुलिस वालों ने उठाया हुआ है। उस वक़्त तक कोई इसके 6 माह या 5 माह जो हैं पुलिस की तहवील में गुजर चुके थे। तो जज साहब ने इसका नोटिस लिया और पुलिस को नोटिस किया और कहा कि CCTV फुटेज के मुताबिक रिपोर्ट दें कि ये पुलिस अहलकारान कौन है जो इसको ले जाते हुए नज़र आ रहे हैं। जिसके बाद जो है पुलिस ने 10 लाख से मुतालबा कम किया और ये मुतालबा निगोशिएट हो रहा था इसके वालिद साहब से जो मौजूद है मेरे साथ। और ये 5.5 लाख रुपए पे 29 जनवरी को SHO इशफाक वड़ाई जो सेक्रेटेरिएट में SHO हैं उसने वसूल किए और इस शख्स ने 5.5 लाख रुपए भी दिए। 9.5 महीने इसने इधर CIA में गुजारे। ये पाकिस्तान है, ये इंसानी हकूक़ हैं और ये हाल है इन वर्दी पोश गुंडों का। वर्दी इसने पहनी है, इसको कानून की ज़बान में अगवा बरे तमान कहा जाता है। और जब ये रिहा हुआ और इसके बाप ने 2 गायें बेच दी, गरीब आदमी है, और अपने बेटे को 9 माह 9.5 माह बाद जो है थाना सेक्रेटेरिएट से वसूल किया। पुलिस वालों की बेवकूफ़ी या उनकी दलेरी का ये आलम था कि इसके बाप से अपने ही नंबर पे गुफ्तगू कर रहे थे जो हमारे पास मौजूद हैं, मुतालबे जो हैं जिस नंबरों पे हो रहे थे। फिर जब पैसे दिए जा रहे हैं तो जाके थाना सेक्रेटेरिएट में जो हैं बाप से पैसे वसूल किए गए 5.5 लाख रुपए। और फिर 5.5 लाख वसूल होने के बाद जो है ये मगबी जो है 9.5 माह के बाद इसके बाप के हवाले किया गया। और कल जब ये केस लगा था आज, तो कल मुझे पुलिस वालों ने अप्रोच किया कि जी वो 3.5 लाख रुपए भी वापस करते हैं और हम इसका अर्जन अभी भरते हैं। तो मैंने कहा इशफाक वड़ाई इतने 5.5 लाख रुपए किस खाते में लिए? ये तो अगवा पर एतमान है, ये उसकी रिकॉर्डिंग है जो मेरे साथ उनके सीनियर अफसरों की है। उन्होंने कहा जी हम 5.5 लाख रुपए देते हैं। तो 5.5 लाख रुपए जो है SP दे देगा या DIG दे देगा, लेकिन इसके 9.5 माह जो हैं कौन वापस करेगा? मोहसिन नकवी साहब
اور لا منسٹر کو کہنا چاہتا ہوں، تارڑ صاحب کو، اعظم نذیر تارڑ صاحب کو، آپ کی حکومت میں یہ ہو رہا ہے، یہ ظلم نہیں ہے، آسمان نہیں گرے گا کہ آپ نے پاکستانی کو اٹھایا ہوا ہے، اس کا زبان پشتو ہے، اس کی زبان پشتو ہے، تو آپ نے جو کرنا ہے، اور یہ بتا رہے ہیں کہ 41 اور لوگ بھی ان کے پاس ہیں، کوئی سال سے ہیں، کوئی 1.25 سال سے ہیں۔ اور بھائی آپ نے اسلام آباد پولیس جو ہے اس نے تو ISI کو بھی کراس کر لیا، یعنی 41 لوگ شہر کے وسط میں آپ کی تحویل میں ہیں، آپ نے بند کیے ہوئے ہیں اور لوگوں سے پیسے نکال رہے ہیں، یہ تو اغوا برائے تبان ہے۔ آج کیا ہوا، آج عدالت عالیہ کے نوٹس میں یہ ساری چیزیں میں لے آیا، تو محترم جج صاحب نے جو ہے پولیس کو پولیس کے خلاف کارروائی کا آرڈر کر دیا ہے، ان کا 164 بیان قلم بند کرنے کی ہدایت کر دی ہے، اور اس کے علاوہ IG کو طلب کیا ہے 3 مارچ کے لیے۔ میں ایک بات کہنا چاہتا ہوں، اشفاق وڈائی صاحب 5.5 لاکھ روپے لیے ہیں، یہ کیس جو ہے آپ کا اور آپ کی نگران جو آپ کو سپورٹ کر رہے ہیں، یہ کیس آپ کو چھوڑے گا نہیں، یا قانون ہوگا یا پھر آپ کی یہ وردی ہوگی، انشاءاللہ اغوا برائے تاوان کے کیس میں آپ کو جیل میں ڈال کے ہی رکھیں گے، جس میں لوگ بڑی محنتیں کر رہے ہیں، پیسے لے جا رہے ہیں، لیکن 9.5 ماہ اگر واپس کر سکتے ہو، اور کس انداز میں، اور کیا کیا آپ سے اٹھایا یہ ذرا بتائیں، کیا کیا آپ کے پاس سامان تھا؟ میرے پاس قیمتی گاڑی تھی، سواچ گاڑی تھی، اور نگ تھے، اور قیمتی اور سامان تھے، زیورات تھا، ایک انگوٹھی تھا، اور 4-5 چاندی ایک انگوٹھی ہے، اور ایک قیمتی بیگ ہے۔ اچھا، اور یہ بتائیں ان کو کہ آپ کو کہاں رکھا گیا تھا؟ یہ پرانا ایئرپورٹ تھا میرے سامنے، کیونکہ مجھے اپنے کمرے میں آ کے بند کر دیا تھا، تو اور دروازے بھی توڑے تھے۔ اچھا، اور مزے کی بات یہ ہے کہ یہ بھی مروت ہے، اور اس کو ڈیل کرنے والا وہ جو CTD یا جو CIA کا اہلکار ہے وہ بھی مروت ہے، وہ بھی مروت ہے۔ اور ایلیگیشن یہ تھا، یہ ایک کس کے ساتھ آپ کام کرتے تھے ذرا بتائیں؟ فرحان عالمگیر کے ساتھ یہ ملازم ہے، ڈرائیونگ کرتا تھا، ڈرائیونگ چابی میرے ساتھ، گاڑی کا سارا سامان۔ اچھا، وہ فرحان صاحب FIA میں کوئی افسر ہیں، کچھ ہوگا، تو فرحان جو ہے اس کا کسی کے ساتھ تنازع تھا، تو انہوں نے اس کو اٹھا لیا کہ جی اس کے حوالے سے کوئی بیان دلوا دیں گے، لیکن اس کو جتنا تشدد کا، اس نے کتنے دن آپ کو تشدد پہ رکھا تھا؟ 2 مہینے یہ مار کھاتا رہا۔